बड़ा खत वाला अंदर भागा। हाँ बा ना भीतर बा। हाँ चलो फिर। सर हाँ मैं सुरन जी रउआ से मिले खातिर आयल बाड़े। काय खातिर मुर्गी पाले वाला किसान लोग के कर्जा खातिर। देखा मैसरो नहीं कर्जा गरीब किसान लोग खातिर बा जेकरा लगे पाले खातिर 5-10 गो मुर्गी बा। हाँ मैं तारा के कोनो घपला करे ना दे। अरे का सर, ये कोनो बड़ बात नहीं के। हम 10 किसान के पहचान पत्र देता नहीं, उन लोग के नाम देता नहीं। आपके उनकर जांच करके कोनो जरूरत नहीं के। सारा कर्जा हम ले ले। सर देख लें एकरा खातिर रउआ के अच्छा पैसा मिली। उठाई जैसे सनी एकरा के बाहर लेके जा। सने अगर ऐसा बात हमने के कुछ सोचे के पड़ी। इनके घर के सामने वाला सड़क बनी कि ना। हम रउआ की याद दिलाती पिछला इलेक्शन में रउआ बहुत गंदा रास्ता बनेले रहनी और जब बारिश का पानी भर गिल रहे और हमने के बहुत परेशान भइल रहनी। हमने के लगे पैर बार और जैसे हमने के चल के जाए। अपन वक्त बर्बाद मत करी, जाइए जैसे। हाँ, ठीक बा, देख लिया जाए। हाँ चल रहे। देखी चंदू आवता। जीजा जी इतना जल्दी कैसे? एकरा बुखार और सिरदर्द भी बा। भैया चंदू कोनो दवाई ना खा ले और ऐसन करे खातिर इनके सोमन कहले बाड़े। ठीक बा, फिक्र के कोनो बात नहीं है। एकरा के हल्दी और सूंड के काढ़ा बना के पिया दे, ये ठीक हो जाए। एक काम करे वाला खाली स्टाफ नहीं खे बल्कि हमारे भाई भी बा। ऐसन कोनो सलाह ना देव जो एकरा खातिर अच्छा ना होके। सुमन भाई मिनी इंग्लिश मेडिसिन लेवेली। इंग्लिश मेडिसिन के कम ना समझा तू। बहुत सा बीमारी में इंग्लिश मेडिसिन ही काम आवेला। वो समय हल्दी अदरक ये सब कुछो काम ना करेला। का तू पैरासीटामोल के साइड इफेक्ट के बारे में जाना तारा? हाँ तारा पता भी बा कि उनमें काका मिलावल चला और हमनी के तो बिना जानकारी के खाए की आदत बा। कुछ देर खातिर आराम करा। ठीक बा। हाँ का तहर पत्नी वापस आ गई? हाँ वो आगे बढ़ी। उनका मायका के याद आवत रहे काहे कि पहले घर से दूर रहल नहीं की। चलो तनी। ठीक बा भाई। शालिनी काले हमने के हनीमून खातिर चले के का? हमनी कब जात बानी? माँ खातिर हफ्ता भर खातिर सामान भर देबे के फिर चले के कोनो जगह। एक हफ्ता खातिर बहुत अच्छा। कहाँ कहाँ जाए कहाँ लिस्ट बना लेता नी। लिस्ट के का जरूरत बा? कोड़ई कनाल से शुरू करेंगे। का कहा थे? हाँ, एक हफ्ता खातिर जा रहल बाड़े ना? ये सब सोमन खातिर ऑर्गेनिक खाना बा। अच्छा हाँ देखा करके संभाल के रखिया। हाँ ई का है? वो एकरा से अपन दांत माजेला। पत्ता से हाँ संभल के जाइए। ई का करत बा? अपन गाड़ी के सारा पेपर सही बा ना? हाँ सब सही बा। कोड़ई कनाल पहुंच जाई ना? रउआ के पास जाए के बा या वापस भी आवे के बा? लागत है तू ज्यादा ही स्मार्ट पड़ा। हाँ तार हिम्मत कैसे भाई? अरे हम कुछ बोलना करनी पड़ती। ये गाड़ी काहे आयल बिया? हल्ला काहे मचावता रहो? सोमन हनीमून खातिर जा रहल बा। सब्जी के बगीचा में जात होई है ना सुमन? रहुआ ही बात के जवाब अब ये चाहता नहीं कि हम आके दी। देहले के कोनो जरूरत नहीं है। हम चलत आनी। हाँ जाई जाई। हाँ हम नहीं खीता वाला शरबत पियल भुलाए मत। मालूम बा तू जा अब। हाँ चलो हाँ संभल के जाइए। हाँ हम कैसा लगा था नहीं? ओहो शालिनी चल चली? गाड़ी स्टार्ट कर। ठीक बा। हनीमून खातिर तोके नहीं के ले जात बड़े? ओ हमार हनीमून अभी खत्म हो गइल बा। ये देख चल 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 चल। बस बस रोक कहीं है रोक।
का तू थोड़ा देर रुक सकेला? हम जरा सामान लेके आवत एक बार रुक जाए लेकिन वेटिंग चार्ज देवे के पड़ी। का तोहरा पास मटन पफ बा? मटन हाँ हमरा लगे चिकन मटन और सब्जी भी मिलेला। हमार कुत्ता सब्जी खा गया। हमार खातिर 2 मटन और चिकन पफ पैक करा। हाँ। शालिनी कोड़ई कनाल खातिर हमने के जैसे राइट लेवे के पड़ी। अच्छा शालिनी, तू जोधा अकबर देख ले बड़ू का? नहीं, हम ना देखनी। नहीं खुद देख ले। हाँ, तारा पता बा कोनो फिल्म नहीं खे, बल्कि इतिहास के बहुत अच्छा जानकारी है। का? हाँ, मतलब बहुत प्यारा फिल्म बा। अच्छा। सुना, हाँ ए जगह यहाँ आसपास रुक के चले गए। ठीक बा। दुनिया बा खूबसूरत, पर्वत बहार बा, तारा लगे बाई गाना। हाँ बाना, तो बजावा ना। गाना लगावे से बाहर आ जाई का? अरे जॉन कहा था नहीं तो करा ना, सवाल जवाब मत करा। इला तू और तहार बाहर। हमनी के लिफ्ट लेवे के चाहत रहे ना। अरे हमने के लगे बहुत टाइम बा, कोनो जल्दी नहीं खे। हमने के तनी आराम कर लेवे के, ओकरा बाद फिर चढ़ब। हाँ कितना अच्छा लगा था ना। अगला बार हमने के माँ के भी साथ में लेके आए। अच्छा ना लगा? अच्छा सुनो, ए जैसे ज्यादा प्रसाद ले लिया जाए, तार मम्मी पापा के भी दे दिया जाए, बोलो कि कितना अच्छा लगी। एकर कोनो जरूरत नहीं खे। उनकरा के ई बात बतावे के जरूरत नहीं खे। चलो। एक हफ्ता कैसे निकल गई पता ही ना चलल। हनीमून के आखिरी दिन में हमरा के पता चलल सोमन नास्तिक बाड़े और हमरा के पतला करे खातिर यहाँ लेके अले। यही खातिर हनीमून प्लान कैले रहले। उनकरा लागल हम पतली हो जाए, फिर भी हम खूब एंजॉय कैनी।